अनञ्जानी ब्राह्मणो अप्पमुत्तोति, अप्पमुत्तोति। राजानं निस्साय गृहपतिके विलुम्पति, गहपतिके निस्साय राजानं विलुम्पति, विलुम्पति। उपस्थित आवसो भिक्षुपिं, श्रद्धानुसारी श्रद्धावान दाता, उपासक उपासिकापिं, बुद्ध विहारया फेसबुक मार्फतं प्रत्यक्ष रूपं स्वयाच्वनादीपिं बिज्यापिं, बोधि टेलिभिजनं स्वयाच्वनादीपिं बिज्यापिं, युट्युब मार्फतं स्वयाच्वनादीपिं बिज्यापिं, छलपोल छिकपिं सकल श्रद्धानुसारी श्रद्धावान उपासक उपासिकापिं सकस्यां जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा धइगु मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित थुगु धर्मदेशना शुभारम्भ, आरम्भ यायेत्यनागु जुल। खला थन नकतिनि जिं धनञ्जानी ब्राह्मणो अप्पमत्तोति धइगु छगू न्ह्यसः कथं न्यनातःगु व खँपु, व वाक्यांश जिं थन न्ह्यब्वया। वास्तवय् थुगु गुगु प्रसंग खः, मज्झिम निकाय अन्तर्गत मज्झिम पण्णासक दुने दुथ्यानाच्वंगु धनञ्जानी सूत्रय् उल्लेख जुयाच्वंगु भगवान तथागत शास्ताया जःपल्हाः धर्मसेनापति प्रज्ञा एतदग्ग प्राप्तम्ह वसपोल भन्ते सारिपुत्र महास्थविरं धनञ्जय ब्राह्मणयात न्यंगु न्ह्यसः खः थ्व। गुबलय् तथागत शास्ता राजगृहस्थित गुगु कलन्दक निवाप वेणुवन परिसरय् च्वनाच्वना बिज्याःगु खः। उबलय् सारिपुत्र भन्ते गुम्ह दक्षिणागिरि धइगु थासय् थ्यनाच्वनी। उबलय् छम्ह भिक्षु वर्षावासं ल्यू सारिपुत्र भन्तेयात नापलाये धकाः वइगु जुयाच्वन। नापलाइबलय् उम्ह सारिपुत्र भन्ते नं नापलाःम्हसिके फासुकं अत्थि नत्थि धकाः धाइ। औपचारिकताया ल्याखं म्हं फु, म्हं मफु, ठीक जू, ठीक मजू, व न्यनेकने याइगु खः। थ्व लिसे लिसें तुं सारिपुत्र भन्ते नं अरोगा च बलवा च, निरोगी, बलवान कथं तथागत शास्ता नं म्हं फु ला धकाः न्यनी। ठीक जू, वसपोल निरोगी हे जुयाच्वंगु दु, बलवान, शक्तिशाली हे जुयाच्वंगु दु, ठीक हे जू। अथे खःसा भिक्षु संघयात नं ठीक जू ला, बांलाः जू ला? बांलाः हे जू। सकलें सकलें निरोगितापूर्वक हे न्ह्यानाच्वंगु दु। उबलय् उम्ह भिक्षुयाके सारिपुत्र भन्ते नं न्ह्यसः छ्वइगु खः। अथेसा धनञ्जानी ब्राह्मणो अप्पमत्तोति। कि धनञ्जानी ब्राह्मण वइत नं निरोगी, सुखी, वा म्हं फु, म्हं मफु, बलवान जू ला कि मजू धकाः न्ह्यसः न्यनीगु खः। उबलय् उम्ह भिक्षुं लिसः बी, म्हं ला फु वन, ठीक हे जू। तर थौंकन्हय् वइगु व विधि व व्यवहार, वइगु जीवनचर्या धाःसा ठीक कथं न्ह्यानाच्वंगु मरु। वया थः तसकं हे सुशोभितम्ह शीलाचारिणीम्ह जहान मन्त। वयां ल्यू वया इहिपा नं जुल, वइगु जीवन थल्याः क्वल्याः, उखेला थुखेला, उखे स्व थुखे स्व। जीवन व नं वा वः फय् वः कथं हे न्ह्यानाच्वन धकाः गुगु अपमत्तोति, यानि कि अप्रमत्त, अप्रमादी कथं वइगु जीवन न्ह्यानाच्वंगु दु ला कि मदु धकाः न्यनीबलय् अप्रमादी कथं गन न्ह्यानाच्वन, न्ह्यानाच्वंगु अवस्था मरु, मरु। वास्तवय् थ्व प्रमादी, अप्रमादी। थुगु खँग्वः झीसं बार बार न्यनेकने याना वइच्वनागु खः। अप्पमादो अमतपदं पमादो मच्चुनोपदं अप्पमत्ता न मीयन्ति एपमत्ता यथा मता। अप्रमाद वर्ग धम्मपदय् थ्व स्पष्ट रूपं उल्लेख जुयाच्वंगु थ्व गाथा। सम्राट अशोकयात नं थ्व हे प्रसंगं थ्यूगु खः कि वास्तवय् मनूया जीवन जीवन्त कथं न्ह्यानाच्वनी, तर न्ह्यानाच्वनेवं व जीवन सुखगामी, शान्तिकर जुइ धइगु ग्यारेन्टी जुइ फइ मखु। व न्ह्यानाच्वंगु जीवन नां दु, दां दु, इज्जत प्रतिष्ठा दु धायेवं तुं वइगु जीवनय् सुख सञ्चार जुयाच्वन धकाः धाये फइ मखु। वइगु जीवनं ठीक कथंयागु धर्मचारी व जीवन न्ह्यानाच्वन धकाः व नं धाये फुगु अवस्था दइ मखु। अय्‌जुयाः थन सुं गुम्हस्यागु व जीवन चाहे घौ पलख हे जक म्वायेगु व जीवन जु। अन प्रमाद मखु, अप्रमादी जुयाः न्ह्याये फुगु अवस्था दत धइगु खःसा, म्वायेत झीपिं न्ह्याक्व हे म्वानाच्वं ज्वःछिया, होशियारी, सजग, सतर्कतापूर्वक, सावधानीपूर्वक यायेमाःगु व विधि व व्यवहार कर्तव्ययात निर्वाह यानाः न्ह्याये फुगु जीवनया मू तसकं हे उच्चतर कथं न्ह्याइ, उच्चतर कथं उकियागु मूल्यांकन याइपिसं याइ। अय्‌जुयाः तथागतं गुलि नं कना बिज्याःगु धर्मस्कन्ध ततु, चाहे उकियात झीसं 84,000 धर्मस्कन्धया रूपय् परिभाषित या, उकियागु सार संक्षेप धकाः धइगु। गुलिसिनं संयुक्त निकाय भासं दुःख व दुःखं मुक्ति हे तथागतया धर्म कना बिज्याःगु सार खः धकाः भाःपी। गुलिगुलिसिनं दीघ निकाय महापरिनिर्वाण सूत्रय् उल्लेख जुयाच्वंगु कथं तथागतं वये धम्मा संखारा अप्पमादेन सम्पादेथ। अयं पच्छिमा वाचा, अन्तिमा वाचा। गु तथागतं अन्तिम वाक्य कथं अभिव्यक्त याना बिज्याःगु तथागत शास्त्रयागु स्वइमुखं पिज्वःगु वाक्य अनुसारं वास्तवय् फुक्क संस्कारजन्य व विधि व व्यवहार फुक्क फुक्क हे अनिच्च, अनित्य, परिवर्तनशील, चेन्जिङ खः। तर थुकियात आत्मसात याये निंतिं झीके व रिमोट कन्ट्रोल रूपी तयेमाःगु, कःघाना तयेमाःगु धकाः धइगु व स्मृति सम्प्रजन्यता खः। चाहे व काये कायानुपस्सी, वेदनासु वेदनानुपस्सी, चित्ते चित्तानुपस्सी, धम्मेसु धम्मानुपस्सी कथंयागु व विधि व्यवहारयात स्मृति प्रस्थान बिन्दु कथं न्ह्याकेगु जु। तर अनं झीके मदय्कं मगाःगु धइगु अपमत्तोति, अप्रमत्त जुइगु। प्रमादी मखु, अप्रमादी जुयाः न्ह्यायेगु खः। अय्‌जुयाः थन नं उम्ह धनञ्जानी ब्राह्मणया विषयत कयाः न्यनीबलय् गन अप्रमादी जुइ फुगु अवस्था दइ। व ला अन तक्यं, थन तक्यं, गन तक्यं, गन तक्यं कथं न्ह्यानाच्वंगु व अवस्था दु, व अवस्था दु। गुबलय् धनञ्जानी ब्राह्मणयात स्वयं सारिपुत्र भन्ते नं नापलाइगु खः। नापलाइबलय् नं थुकथं हे औपचारिक रूपं खँल्हाबल्हा जुइगु खः। खँल्हाबल्हाया सिलसिलाय् कच्चारसि धम्म धनञ्जानी अपमत्तोति, छ अप्रमत्त जुयाः हे थःगु जीवन न्ह्याकाच्वनागु दु मखु ला, दु मखु ला धकाः न्यनी। उबलय् धनञ्जयां गुगु लिसः बीगु खः, व नं न्यने बहः जू। वास्तवय् थन धनञ्जयां बीगु व लिसः, थन वसपोलं गु चाहिँ नि सारिपुत्र भन्ते लिसे खँल्हाबल्हा जूगु व न्ह्यसः लिसः उल्लेखनीय कथं थ्व अर्थय् थन जिं न्ह्यब्वयेगु कुतः यानाच्वना कि राजानं निस्साय, गहपतिके विलुम्पति, व थें तुं गहपतिके निस्साय राजानं विलुम्पति धायेबलय् थुकिं झीत छु सन्देश बी कि राजा महाराजापिन्त ठिक्क यायेत, शासन व्यवस्था ठिक्क याये निंतिं सिधा सादा जनतायात अन कर म्हयेगुनिसें कयाः छलछाम यानां जिल ला, छु यानां जिल, उकथं जुजुयात अय्‌धइगु राज्य व्यवस्थायात सञ्चालन यायेमाल। हानं थुखे राज्य व्यवस्थायात ठिक्क याये निंतिं हाकनं सिधा सादा जनतायात धुलं छाकेमाल। थुकथं न्ह्यानाच्वनेगु व जीवनशैली पद्धति जुजुयात कःघाये निंतिं जनतायात अन धुलं छाकाच्वनेमाःगु बाध्यता, जनतायात हाकनं कःघाये निंतिं जुजुयात अन हाकनं ठिक्कठाक्क यानाः धुलय् मिखा कंकेगु, लखय् मिखा कंकेमाःगु बाध्यता। गुकैत झीसं चोरा, महाचोरा धकाः धाइ नि। अंगुत्तर निकायलय् अन छगू महाचोर धकाः धइगु सूत्र अन उल्लेख जुयाच्वंगु दु। गन कि स्वता प्रकारयापिं महाचोरत दु हं। व स्वता प्रकारयापिं महाचोरत धकाः धइगु छगू विषम आश्रित, छगू गहन आश्रित, लिसेलिसें तुं बलवान आश्रित। आः गुलिं उखे थुखे सुलाः, सुइतं चाहिँ ध्वंलानाः वा लुटपाट मचय् यानाः, गुलिं थ्याक्क पिने खनेदय्‌क मोबाइल स्वात्त ज्वना जिनाः बिस्युं थें तुं, हला। गुलिं साधारण चिजचाज खुयाः कयाः हाकनं गुलि खुल व स्वयाः नं अप्वः दाय्‌काः च्वनाच्वनेमाःगु अवस्था दइ। तर बलवान आश्रित महाचोर धकाः धइगु ततःधंपिनिगु आश्रय कयाः, राज्ययागु बः कयाः, प्रधानमन्त्री, राष्ट्रपति थेंज्याःगु ततःधंगु निकाययात बः कयाः थौंकन्हय् धाइ नि झीसं सेटिङ मिलायेगु धाइ नि। हला, बिचौलिया धकाः धाइ। गन गन छु छु मिलय् यानाः उकथं चाहे व कर म्हयेगु व ज्याखँय् नं तलमाथि जुयाच्वनी, थुखें छगू, उखें मेगु। खला थौंकन्हय् झीसं बिहारय् नं, छेँय् नं, पसलय् नं, गनं नं झीपिं करं मुक्त ला मखु। छगू न छगू करं, घर बहाल कर धकाः धाइ, मखु ला, वा मेमेगु कथंयागु कर धकाः धाइ, गुलिं गुलिं करत ला सरकारं का थुलि थुलि धकाः छुट्याइ यानातःगु कर पुलेगु खःसा, भचा अप्वः वनेगु खःसा, अले हाकनं अन मिलय् याइपिन्सं छु याइ का थुलि पु, व अनुसारं मपुलेगु खःसा का जिमिसं मिलय् यानाबी, थुलि जक पूसा गाः। अले छु यायेगु ले? याइपिन्सं कम जक पुलां गाःसा, अय्‌सा थुलि हे जक सां पुला का धकाः धाइ। तर भ्वं बल्लाइ बमलाइ व थःगु थासय् दइ। तर व वनीबलय् सरकारयागु धुकुति वा चाहिँ नि अन गुगु व कर थासय् थ्यनेमाःगु खः, थ्यनी ला कि मथ्यनी? छेँय् छेँय् थ्यनी ला कि गन गन थ्यनी? थौंकन्हय् नं झीपिं भुक्तभोगी जुयाः झीसं थ्व भोगे यानाच्वनापिं खः। धायेबलय् व महाचोर कथं थन गुगु बलवान आश्रित धकाः थन उल्लेख यानातः कथं वास्तवय् थन नं गनं राजानं गनं गहपतिनं, हला, विलुम्पति ठिक्क यायेमाःगु कर म्हया जूसां नं आखिर राज्य ला सञ्चालन उकथं जुइगु खः। तर भ्रष्टाचार जुइ मजिल। तर गन चाहिँ नि झीसा आचार विधि व्यवहारयात ल्वःमंकाः थथःगु नाता गोता, हला, नातावाद, कृपावाद धकाः गु अनेक शब्दत झीसं छ्यलाच्वनेगु खः। उकथंयागु विधि व्यवहार गन दु, गन मदु, छुगु कथं न्ह्यानाच्वनी धइगु खँ थन हलु धाये धुन कि कुतिं न्यनाच्वनेमाःगु अवस्था मरु। अय्‌जुयाः थन झीसं गुबलें गुबलें थ्व नं झीसं न्यनेकने यानाच्वनागु दु कि जातक 334 ल्याः राजोवाच जातकय् नं सब्बं रट्ठं दुक्खं सेति, राजा चे होति अधम्मिको। सब्बं रट्ठं सुखं सेति, राजा चे होति धम्मिको। थन राजा, राजा धकाः धाःगु धात्थें जुजुयात जक धाःगु मखु। जुजु दुबलय् जूसा जुजुयात धाःगु धकाः भाःपिउ, राष्ट्रपतियु शासन जूसा उकथं भाःपिउ, प्रधानमन्त्रीयु शासन खःसा उकथं भाःपिउ, गन गन कार्यकारी प्रमुख कथंयागु राज्य शासन व्यवस्था न्ह्यानाच्वनीगु खः, अन उकथं थुइका कायेबलय् व शासकपिसं नं यदि धर्मानुकूल राज्य यात धयागु खःसा, धर्म संस्कृतियात नं कःघायाः जनस्तर, जनतायागु सुख दुःखयात नं कःघानाः न्ह्यादइगु खःसा, अन राष्ट्रयागु समुन्नत विकास, समृद्धि जुइफु अवस्था दइ। मखु, थःथःपिनिगु जक प्वाः जाय्केगु, थःगु आसेपासेयात जक क्वसय् यायेगु, उकथं न्ह्यात धयागु खःसा व देशय् शान्ति दइ मखु, अशान्ति जुइ। धायेबलय् थन धनञ्जानि गुम्हसिनं कौं नं थ्वये खः कि अप्रमत्त, अप्रमादीपूर्वक जीवन न्ह्याकाच्वने फु अवस्था दु मखु ला धकाः न्ह्याइ कनीबलय् सारिपुत्र भन्तेयात कनीगु खः। गन अप्रमत्त जुइ फत, गन अप्रमादी जुयाः न्ह्याये फु अवस्था दु धकाः जि ला गृहस्थ जञ्जालय् च्वनाच्वना। गृहस्थ धर्मयात जिं कःघाना च्वनेमाःगु बाध्यात्मक परिस्थिति दु। अय्जुयाः गुबलें मां अबुयात पालन पोषण, भरण पोषण यायेगु खँ, गुबलें थः हे मचाखाचा कलाः काय् म्ह्याय्पिं इमित कःघायेमाःगु खँ, गुबलें गुबलें उलि जक मखु, पासा भाइपिन्त नं कःघानाः इपिं नाप नं रमझम यानाच्वनेमाःगु व अवस्था, गुबलें गुबलें पाहां गु चाहिँ नि झीसं अतिथि देवो भव कथं पाहांपिन्त स्वागत सत्कार यानाच्वनेमाःगु व अवस्था, गुबलें गुबलें मदये धुंकूपिन्त लुमंका जूसां नं नके त्वंके यायेगु ला, छु छु ज्याखँ यायेगु, व नं यानाच्वनेमाःगु व अवस्था, अले गुबलें गुबलें थःतय् नं बांलाका च्वनेमाल, भिंका च्वनेमाल, यचुपिचु यानाच्वनेमाल। थुकथं थ्व झित प्रकारयागु खँ गुकी जि तक्यनाच्वना। गुकियात कःघानाः न्ह्यानाच्वनेमाल, अय्जूबलय् अप्रमत्त गन जुइ फइ, गन जुइ फइ? धाधां हे चुलि, धाधां हे चुलि। गथे आः प्यम्ह मनूया न्ह्यःने थःपिगु ख्वाः नं ल्वय्क व्यवहार यायेत न्ह्यायेबलय् गुबलें गुबलें ला अले होश तये धकाः धाःसां नं थःत दय्के माल, खर्च बर्च याये माल, समाजय् इज्जत प्रतिष्ठा दय्के माल। अले अथे जुइबलय् ला वथं गःथाय् धकाः सीक सीकं नं अन पलाः तयेमाः, अले भ्याराक भ्याराक ग्वतुले थें तुं। उकथंयागु व लिच्वः व प्रभाव दयाच्वन धकाः सारिपुत्र भन्ते समक्ष गुम्ह व धनञ्जानी ब्राह्मणं थःम्हं भोगे याःगुपति खँ। थः गृहस्थ संसारय् न्ह्यानाच्वंकथं थःगु मनय् गुगु सावधानीपूर्वक न्ह्याये धाःसां तबिनं, अले व लोकाचार विधि व्यवहारयात ल्वय्केत धाःसा गुगु स्मृति सम्प्रजन्यतापूर्वक, सावधानीपूर्वक अप्रमत्त जुइमाःगु खः। उखेपाखे गन न्ह्याये फु, न्ह्यानाच्वने मफु धकाः थःगु वास्तविकतायात थःम्हं छु यानाच्वनागु खः, छु भोगे यानाच्वनागु खः, उकियात स्पष्ट जुइगु कथं सारिपुत्र भन्ते समक्ष वं स्वीकारोक्ति कथं स्वीकार यानाः गुगु खँ कनीगु खः। उबलय् सारिपुत्र भन्ते नं अधम्मचारी, विषमचारी, थ्व शब्द थ्व हे छ्यलातःगु दु। थुकथं अधम्मचारी, गुगु विषमचारी धकाः धाःगु वास्तवय् पञ्चशीलयात स्यंकाः, पञ्चशीलयात थल्याः क्वल्याः जु जु जुइ लु लु नये धकाः, व थें तुं काय वाक चित्तं मन वचन व शरीरं यानाच्वनीगु गुपिं अकुशलत खः। दशांकुशल धकाः झीसं न्यनेकने यानाच्वनागु खः। बस थुकियात नं उखेला थुखेला जुइक, जु जु जुइ, लु लु नये धकाः थःगु स्वार्थ सिद्धिया निंतिं न्ह्यागु याःसां ज्यू, थःगु जीवनय् इज्जत दइ, प्रतिष्ठा दइ धकाः न्ह्यावयासां ज्यू धकाः धायेबलय् कन्हय् थ्व गुगु विषमचारी, अधम्मचारी गुगु प्रवृत्तिया कारणं यानाः छन्त कन्हय् थुकियागु लिच्वः बांलाइ ला कि बांमलाइ? नरकपालं छन्त साः वइ ला कि साः मवइ? उबलय् नं वं बांलाक हे लिसः बी, भन्ते सारिपुत्र, साः वइम्हस्यां ला गन त्वःती, साः हे वइ। साः हे वइ धायेबलय् कन्हय् व गति, सुगति, दुर्गति गुखेपाखे न्ह्याइ, सुनां धायेगु? अय्‌जुयाः झीसं बरोबर झीसं लुमंका च्वनागु दु। हला, नरक, तिर्यक, असुर, अपाय गु चाहिँ नि गतिया खँ ल्हानाच्वनागु दु। अज्याःगु गतियात हे कयाः हाकनं सारिपुत्र महास्थविरं वइके छगू तुलनात्मक रूपं न्यनेगु खः। गुगु गति छन्त यः? गुगु गति यः? प्रेत गति यः ला कि मनुष्य गति यः ला, वा तिर्यक कथं तिरच्छान धकाः धाइ, प्यपां जूपिं, भुरभुरं ब्वया जुइपिं उकथं यः ला, गुगु यः धकाः उकथं न्यनेकने याइगु व अवस्था अन तुलनात्मक रूपं आखिर न्यनेकने याइगुलिइ धर्मचारी, व थें तुं समचारी धकाः दु। गण अनुशासन वा थःथःपिन्सं यायेमाःगु जिम्मेवारी कर्तव्य, गथे झीसं पञ्चशीलयात नं छगू जीवनया अभिन्न अंगया रूपय् व्यावहारिक सुख शान्तिया निंतिं थ्व नं छगू मदय्कं मगाःगु खः। गन कि पारिवारिक सुख शान्तिया लागि, गन कि सामाजिक रूपान्तरणया निंतिं तकं थुकिं तःधंगु व भूमिका निर्वाह याइगु खः। उकिया निंतिं व पञ्चशील जू, चाहे दश अकुशल धकाः थुकियात काय वाक चित्तं याइगु व अकुशलयात त्वःताः झीसं कुशल धर्म सम्पादन याना वने फुगु व अवस्थां जक ठीक कथं उकियागु लिच्वः प्राप्त याना वने फइगु खँय् सारिपुत्र भन्ते लिसे उम्ह धनञ्जानी ब्राह्मणं खँल्हाबल्हाया झ्वलय् वं स्वीकार ला याइगु खः। उबलय् धनञ्जानीयात सारिपुत्र भन्तेनं स्पष्ट रूपं हे गुगु ब्रह्मलोकगामी कथं, यानि कि उइगु जीवन, कन्हय्गु जीवनयात सुख शान्ति तवरं न्ह्याकेया निंतिं, याउँक कन्हय् भविष्य सुनिश्चित याये निंतिं सारिपुत्र भन्तेनं तुलनात्मक रूपं नरक, तिर्यक, असुर, अपाय गतियागु विषयत कयाः न्यनेकने याइगु व इलय् गथे ब्रह्मलोकगामी तक अय्‌धइगु सुगति लिसें जीवनयात आः वर्तमान जीवनय् जक याउँ याउँ कथं मखु, कन्हय् नं व भविष्य सुनिश्चित जुइगु कथंयागु न्ह्यसः लिसः कथं वसपोलं थन न्यनेकने याइगु खः। गथे कि झीसं लुमंका च्वनी, चाहे धर्मचक्र प्रवर्तन सूत्रय् वइच्वंगु कथं, चाहे झीसं द्यःया विभिन्न नां वइच्वंगु तिथि कथंयागु सूत्रय् वइच्वनीगु गुगु ल्याःचाः दु, चातुर्महाराजिका देवतापिं धकाः, हला। व यः ला धकाः धाइबलय् व जक यःगु मखु, अन त्रयस्त्रिंश भूमियागु खँ वइ, यामायागु खँ वइ, तुषिता भूमियागु खँ वइ, हला, देवतापिं, निर्माणरती देवतायागु खँ थन उल्लेख यानातःगु दु। परनिर्मित वशवर्ती, व थें तुं वशवर्ती, अले वयां ल्यू ला थन ब्रह्मलोकगामी धकाः धाइ। उकथंयागु व ब्रह्मलोकगामीया निंतिं धाःसा न्ह्याः वनेत मदय्कं मगाःगु अन चतुर्ब्रह्मविहारिक गुणया विषयत कयाः नं खँल्हाबल्हा जुइ। उबलय् खँल्हाबल्हा जुइ, गुबलय् कि उम्ह धनञ्जानी ब्राह्मण म्हमफये धुंकी। छकः म्हमफइगु इलय् सारिपुत्र भन्तेत खुब नापलायेगु इच्छा, सदिच्छा जुयाच्वनीगु खः। गुबलय् कि थःम्हं हे सारिपुत्र भन्तेत नापलाः वनेगु व अवस्था मदये धुंकी। तसकं थाकुयाच्वने धुंकूगु व अवस्था। सुं गुम्हं मार्फत सारिपुत्र भन्तेत नापलायेगु व सदिच्छा प्वंकीबलय् स्वयं सारिपुत्र भन्ते उम्ह धनञ्जानी ब्राह्मणयात नापलाः वनीगु। गुबलें गुबलें अज्याःगु प्रसंगत झीसं खनी, स्वयं तथागत शास्ता हे नं, चाहे व उपासक जु, उपासिका जु, सुं थः शिष्य भिक्षु भिक्षुणीपिं जु, उमित नं थः हे स्वयं सकाय उपस्थित जुयाः दर्शन बीगु, नापलानाः इमिगु हृदय परिवर्तन यायेगु, इमिगु जीवनय् छगू ह्यूपाः, छगू सकारात्मक परिवर्तन हयेया निंतिं वसपोलपिं नं बिज्यात धइगु अज्याःगु प्रसंगत नं झीसं यक्वं यक्वं न्यनेकने यानातइगु दुसा थन नं धनपति धनञ्जानी ब्राह्मण गुबलय् म्हमफुत। म्हमफइच्वंगु व इलय् सारिपुत्र भन्ते नं नापलाइगु व इलय् सारिपुत्र भन्ते नं न्यनी कि ठीकठाक जुल। याउँसे च्वं ला, याउँसे च्वं ला। सारिपुत्र भन्तेत धनञ्जानी कनी, गन याउँसे च्वं, तसकं हे झ्यातुसे च्वं। थुलि झ्यातुसे च्वं, सुं गुम्हं स्यां चुपिं सू थें तुं, जितः नं अन स्याः, थन स्याः। सुनां बमलाःपिं मनूयात च्याम्ह झिम्ह मिलय् जुयाः दाये फक्व दायाः बाम्हसि बाम्हवाक दाये थें तुं, उकथं यानातः थें तुं जितः नं अन स्याः, थन स्याः, गन स्याः, गन स्याः जुयाच्वन। अय्‌जुयाः तसकं हे शारीरिक रूपं गुगु पीडाइगु गुगु अनुभूति जुयाच्वन, पीडाइगु अनुभूति जुयाच्वन। अले पुलां पुलांगु खँ लुमना वयाः नं उकिं जितः याउँसे भ्याः हे याउँसे मच्वं। खला, कर्मया विधि विधान धकाः धइगु हे थथे खः। धनञ्जानी ब्राह्मणयात लुमनीगु जक मखु, गुबलें गुबलें झीत नं लुमनीगु व अवस्था वइ। गथे जुजु बिम्बिसारयागु हत्या याःम्ह, गुम्हसित हत्या याये निंतिं थःम्हं गुरु भाःप्यूगु उम्ह देवदत्तयागु छत्रछायां थ्व हे सिचुसे च्वनी धकाः भाःप्यूम्ह व अजातशत्रु। गुम्ह अजातशत्रुयात क्वखाय् भ्रूण हत्या यानाछ्व धकाः सुझाव ब्यूसां नं मानय् मजूम्ह उम्ह बिम्बिसारयात आखिर हत्या यायेत प्रेरित याःम्ह देवदत्त गुम्हसिनं संघभेद यात। लिपा व संघभेदं ल्यू थः शिष्य धाःपिं नं उखेला थुखेला जूबलय् मानसिक रूपं उम्ह देवदत्तयात नं थुलि पीडा जुल, मानसिक रूपं अप्वः पीडा जुल धइगु खःसा शारीरिक रूपं नं पीडा सुरु जुइ। अय्‌जुयाः गुलि गुलि झीपिं मानसिक रूपं पीडित जुइगु कथंयागु ज्यां मुक्त जुइ फुपिं जुइ, तनावं गुलि मुक्त जुइ फुपिं जुइ, उलि उलि शारीरिक रूपं नं झीपिं तन्दुरुस्त जुइ फुगु अवस्था दइ। शारीरिक रूपं तन्दुरुस्त लिसे लिसें मानसिक रूपं नं सबलीकृत जुयाः न्ह्याये फुपिं जुल धइगु खःसा थुकिं खेँ थ्वइ। थ्व फ्रुटफुल जुइ, सकस्यां निंतिं थ्व छगू अनुकरणीय ज्याखँ जुइ। तर व देवदत्त गुम्हसिनं न्ह्याबलें तथागत शास्तायात लितुलिना जुइ, न्ह्याबलें व प्रतिपक्षी भावना का, विरोधी भावना। तथागतं पूर्व स्वः धाःसा व पश्चिम स्वइबी। थुकथंयागु प्रवृत्ति दुम्ह व देवदत्तयागु व विधि व व्यवहारं आखिर गुबलय् तथागत शास्ता समक्ष थः स्वयं का जिं ला मखु ज्या याये लात, ठीक ज्या मयाना धकाः छगू कथं वं थः मनय् दुनंनिसें उकियागु चाहिँ गु प्रायश्चित याये निंतिं वइच्वंगु व इलय् जेतवनारामया लुखा झीसं पिखा लुकी धाये थें तुं, अन हे व गु चाहिँ नि धरती भासय् जुयाः अन व गाडय् जू थें तुं, उकथंयागु व अवस्था न्यनेकने यानाच्वंम्ह अजातशत्रुया नं मनय् डर का, त्रास। थ्व भय व डर त्रासं अजातशत्रु जुजु जुयाच्वंम्हसां नं याउँक गन न्ह्यः वय्के फु धकाः। राजकीय श्री गु चाहिँ नि ऐस आराम दुसां नं उकियात वं ऐस आराम भाःपी फु अवस्था मरु। याउँक न्ह्यः मवल, नये मयल। आखिर थ्व खँ झीसं कनाच्वनागु छु लय् धइगु अवस्था, गुम्ह व धनञ्जानी ब्राह्मण खः, व धनञ्जानी ब्राह्मणयात नं शारीरिक रूपं पीडा जक मखु, मानसिक रूपं नं उलि हे पीडा जुल, मानसिक रूपं नं। गथे जातक अन्तर्गत झीसं शोणक जातक धकाः 529 पुगु ल्याःया व शोणक जातक, लुमंकल धइगु खःसा शोणक जातकय् अरिन्दम जुजुयात छगू उपमाद्वारा कनेगु प्रसंग थन लुमंके बहःजू। कि झीपिं नं गुबलें गुबलें आसक्ति प्यफ्वनेबलय्, गुबलें गुबलें जुजु जुइ, लुलु नइ, थःगु स्वार्थ जक सिद्ध यायेगु खः, स्वार्थं मूलमन्त्रस्य स्वाहा धकाः उकथंयागु लँपुइ झीपिं न्ह्यात धकाः धइगु खःसा गथे झीसं बुद्धयां ल्यू छम्ह मत अभिमतकथं थ्व लोकय् म्हस्यूम्ह चार्वाक धकाः धाइ। गुम्ह चार्वाकं नं उगु ई ब्यःयात कःघाना वं छु धाल कि ऋणं कृत्वा घृतं पिबेत भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनं कुतः धकाः धाइ का। वास्तवय् जीवन खः दुई दिनको जिन्दगानी, हाँसौँ खेलौँ छु याउँ छु याउँ का। गथे यानाः जीवन न्ह्याकेगु याउँकेगु खः, उकी हे रमय् जुइगु धकाः खाओ पिओ मजा करो धकाः धाइ नि। उकथंयागु व मनय् तयाः मनुखं न्ह्याम्हस्यां न्ह्याःवयासां ज्यू, थःगु स्वार्थ सिद्ध याये निंतिं मांबौनं धायेम्वाः, मचाखाचानं धायेम्वाः, दाजुकिजा तःकेहेँनं धायेम्वाः, परिवारनं धायेम्वाः, समाजनं धायेम्वाः, धर्मनं धायेम्वाः, संस्कृतिनं धायेम्वाः, राष्ट्रनं धायेम्वाः धकाः उकथंयागु मनोवृत्ति तयाः थःगु स्वार्थ जक सिद्ध जुइगु खःसा ऋणं कृत्वा घृतं पिबेत, ऋण कयाः जूसां टन्न घ्यः त्वनाः सिना हुँ, अले सित धइगु खःसा सित मन्त। न्ह्याबलें जिं धायेगुपति शब्द तुमछ्याये जुल, अले सिधल। उकथं मनं झीसं कामना यानाः न्ह्याःवयासां ज्यू धकाः मनय् तल धइगु खःसा गुबलें गुबलें अज्याःगु मानसिकता, अज्याःगु मनोवृत्तिं गज्याःगु ज्याइ ले धइगु अवस्था का। जुजु जुइ लुलु नये धकाः धाइगु व अवस्था वइबलय् गथे थन शोणक जातकयागु प्रसंग झीसं लुमंके त्यना। उकी छगू अज्याःगु प्रसंग वइच्वन कि अप्वः आसक्ति, लोभं लाभ, लाभं विलाप जुइ धइगु चाय्के मफुत धकाः धइगु खःसा छम्ह क्वः, व क्वः नामं हे क्वः चलाखम्ह, हला, चलाख जुयाः नं छु नइम्ह छु नइम्ह का, अप्वः चलाख जूम्ह क्वः, हला। छकः व क्वलं छम्ह तःधिकःम्ह सीम्ह किसि छम्ह खुसि चुइके हइच्वंगु खन। खुसि चुइके हःम्ह व किसियात खनसातकिं वइके गुगु अट्याचमेन्ट आसक्ति खः, व आसक्तियात वं चटक्क ल्वःमंकी। वं ला छु मनय् तल, ओहो, मौका थ्व हे खः, दाइँ मारा धाइ नि। दाइँ मारा धायेथें तुं व नं सीम्ह किसिया म्हय् ठ्याक्क च्वंवंबलय् याउँक सररर न्ह्यानाच्वंगु दु। ओहो, थपाय्‌म्ह धिकःम्ह किसि, आः ला गुलि नयेगु, गुबलय् जक नया फुकेगु, का थन हे सुंक च्वनेगु, ननं ननं न्ह्यानाच्वंगु दु, वइ ला आराम का, ब्वये नं माःगु मखु, हला, पपू नं आः चलाये माःगु मखुत, अन हे सुं वइ नं मखु, का जि हे याकःचिगु भय ला खः नि। दाइँ मारा यानाः ननं ननं, हला, लच्छि निला धाधां गुलि नयेगु, गुलि नयेगु। चिधिकःम्ह क्वः जूसां नं वं नं थौंकन्हय् यायां ननं वनीबलय् ला आः व किसि गुम्हय्‌सित खुसिं चुइके यंकुं यंकुं महासमुद्रय् लाइ। महासमुद्र गन अनकन्टार खला, गुकेगु चाहिँ नि छुं नं कथं अन उकेगु चाहिँ छगू निश्चित थाय्‌बाय् व गनं छुं ज्या ब्वयावने माःसा ब्वयावनेगु व निश्चित वं थ्व अथे धाये मफुगु, तिफाये मफुगु, अज्याःगु व थासय् लाये धुंकी। अय्‌सां नं वं दाइँ मारा धकाः नयेगु नयावं तुं च्वन, नयावं तुं च्वन। उकी व रमय् जुजुं जुजुं वन, तर लिपा ला बिस्तार बिस्तारं चुइके यंकु यंकुं व महासमुद्रय् लाये धुसेंलि अन च्वंपिं स्वंजु, ग्वंजु, ततःधिकःपिं न्याया व स्वयं थः हे आहार जुल। झ्वाकलय् थः हे क्वबाः वन। सुरुइ ला वं व झ्वाकलय् क्वबाये न्ह्यः थःथम्हं तुं, ओहो, गपाय्‌सकं तःधंगु लोटरी लाः थें तुं चिट्ठां लात, चिट्ठां लात धकाः वं मनय् तः। तर व चिट्ठां लात धकाः मनय् तःबलय् वं स्मृति सम्प्रजन्यतायात वं कःघाये मफु। उइके होशियारी, सजग व सतर्कता त्वाःदत। अय्‌जूबलय् थन शोणक जातकं गुगु बियाच्वंगु छगू सन्देशमूलक उदाहरण दु। व चलाख जूम्ह क्वः अप्वः चलाख जूबलय् उइगु जीवनं नं ठीक थासय् उइत मन्ह्याकल। उइगु गुगु उद्देश्य लक्ष्य खः, व लक्ष्य उद्देश्य विहीन कथं न्ह्यात। आखिर उइगु जीवन हे समाप्त जुल। धायेबलय् थन धनञ्जयानि सूत्रयात लिधंसा कयाः झीसं न्यनेकने यानाच्वनागु खःसा, गुम्ह धनञ्जयानि ब्राह्मणयात सारिपुत्र महास्थविरं नं उइत थुइका थुइका, थुइका बिब्युं, थुइका बिब्युं गुगु तुलनात्मक रूपं व गति अगतियागु खँयात कयाः आखिर लोक, ब्रह्मलोकयागु तक खँय् नं उइत गुगु यः धकाः तुलनात्मक रूपं कंबलय् आखिर उम्ह म्हमफय्‌का च्वंम्ह, गुम्ह कि स्वस्थ जीवनया निंतिं न्हापा व नं मफु, थ्व नं मफु, न्ह्यागु नं याये फु धकाः जुयाच्वंगु व अवस्था, तर व अवस्था नं फुक्कसितं गन दइ धकाः दइ मखु। अय्‌जुयाः झीसं बरोबर लुमंकेगु नं याना वइच्वनागु जुल कि सब्ब रोगा विनिमुत्तो, सब्ब सन्ताप वज्जिनो, सब्ब वैर मतिक्कन्तो, निब्बुतो च तुवं भवं, तुवं भवं। रोगं मुक्त जुइगु व इच्छा, व सदिच्छा सुइके मदु। झी सकसिकें दु। व रोगं मुक्त जुइया निंतिं झीसं लाख सवा लाख मोता च्याकाच्वनापिं झीपिं हे खः। व रोगं मुक्त जुइया निंतिं झीसं अनेक तनेकयागु उपाय कौशल यानाच्वनापिं नं झीपिं हे खः। चाहे योगया, चाहे साधनाया, चाहे धर्मया, चाहे कर्मया, चाहे थःथिति परिवारपिं कःघानाः न्ह्या, गथे धनञ्जयानि न्हाचः धाल नि, थः मांबौपिं लिसें थः हे मचाखाचा कलाः परिवारपिं गु चाहिँ नि आः थन थःथितिपिं, इष्टमित्रपिं, जुजुं जुजुं धर्म कर्म अझ मदये धुंकूपिन्त बौतय्‌निसें कयाः, पुण्य अनुमोदन यायेगुनिसें कयाः धर्म कर्म यायेगुलिइ तक नं झीसं नं अज्याःगु ज्याखँ यानाच्वनागु दु। तर व ज्याखँ यायां अन नं सचेतता अपनाये फत धयागु खःसा ला ठीक थासय् झीपिं नं वनेगु हे खः। तर व ज्या याये मानि, व ज्या यायेत नं ला जिं न्ह्यागु याःसां ज्यू नि धकाः मनय् तल धयागु खःसा न्हाचः उपमा कना थें तुं व क्वःयागु हविगत गुकथं न्ह्यात, उकथं न्ह्याइगु अवस्था जुइ। धायेबलय् रोगं मुक्त जुइया निंतिं कम से कम मानसिक रूपं सुख शान्ति अनुभूति, मन बल्लाकेत जक जूसां नं झीसं गुबलें गुबलें जन्माद्यःयाथाय्, बुंगद्यःयाथाय् मोता छफाः जक च्याकाः, लुँया देवाय् मोता च्याकाः जूसां नं मन शान्ति यानाच्वनापिं, अझ झीसं गुबलें गुबलें ला हथाय् बथाय् चाःसा तले कःसि वनाः जाकि निगः जक ह्वलाब्यु धकाः उकथं नं मन यंकाच्वनापिं खः नि। मनोकामना अज्याःगु पुरा याइपिं द्यःत यक्वं दु। तर व द्यःयाथाय् वनाः नं जितः रोग जुइमा, रोग जुइमा धकाः धाइपिं सु दु? का ल्हाः ल्ह्वनादिसँ। सुं दु ला? रोग जुइमा धकाः कामना सुनां याइ मखु, तर व रोगं नं झीपिं पूर्ण मुक्त जुइ फु व अवस्था धाःसा मरु। झीथाय् नं रोबोटिक अपरेसनयागु व सम्भावना झीथाय् नं दये धुंकल। माइक्रोचिप्स मनूया दुने तयाः उइत उपचारयागु विधि जापानय् च्वनाः, अमेरिकाय् च्वनाः थन च्वंपिन्त वासः याइ, व विधि वये धुंकल। तर पूर्ण रूपं रोगं मुक्त जुइ फु व अवस्था धाःसा मदुनि। अय्‌जुयाः रोगं मुक्त जुइया निंतिं शोकं नं मुक्त जुइ फु अवस्था दयेमाः। अले जूगु रोगयात नं झीसं डाइजेस्ट याये फइ, उकेत झीसं नुना छ्वये फइ, धैर्यतापूर्वक उकेत ग्रहण याये फु अवस्था दइ। मखु ला धइगु खःसा शोक शोकय् जक झीपिं डुबे जुल, तनाव तनावयुक्त कथंयागु जक ज्याखँय् झीपिं लगे जुल। चाहे व स्ट्रेस धकाः धाइ, चाहे व टेन्सन, हाइपर टेन्सन धकाः धाइ, थुकी गुलि गुलि झीपिं अप्वः बढे जुजुं वनाच्वन, उकेत चाय्‌के फइ मखु, उकेत झीसं कन्ट्रोल याये फु अवस्था दइ मखु, उलि उलि हे थौंकन्हय् भासं प्रेसर हाइ जुइ। मेगु भासं धायेबलय् तं बढे जुइ, तं बढे जुइ। होला। अय्‌जुयाः रोगं जक मुक्त मखु, शोकं नं मुक्त, शोकं मुक्त जुइया निंतिं क्रोधं मुक्त। क्रोध दु ला कि मरु, तं दु ला कि मरु। थ्व इलय् झीपिं न्ह्याम्ह न्ह्याथाय् च्वनाच्वना, थ्व उपदेश न्यनाच्वनागु इलय् सुइके तं दु? न कनाच्वनाम्हय्‌सिके तं दु, न न्यनाच्वंपिन्के तं दु, सुइके तं दु, सुइके हे तं मरु। फुक्कसिगु ख्वाः न्हिलासु पिज्वइच्वन, मुसुमुसु कइच्वन, तर अय् धकाः तं मन्त, मन्त धकाः धायेगु, ल्वय् मन्त, ल्वय् मन्त धाये थें तुं जुइ। ल्वय् मन्त, ल्वय् मन्त धकाः धायेगु शोक सन्ताप तनावं मुक्त जुइ धुन, जुइ धुन धाये थें जक जुइ। तर धात्थें उकथं धाये फु, व अवस्था नं मवइ धइगु जुइ मखु। तर उकिया निंतिं झीसं छकः जक धाये याये वं तुं व सम्भव जुइ मखु। उकिया निंतिं ला सतत जागरुक कथं निरन्तर रूपं भावितामय अभ्यास कथं झीपिं न्ह्याये फु, व अभ्यास दत धइगु खःसा व सम्भावना मदुगु नं मखु। गुकिं झीत आर्य ज्ञानी दय्‌काबी, आर्य मार्गीपाखे झीत न्ह्याकी, गुकिं झीत तनन्तं स्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी व लँपुइ तक थ्यंके निंतिं नं तिबः जुइ व ग्वाहालि जुइ। थुकथंगु ग्वाहालि तिबःयात कःघाये निंतिं भन्ते सारिपुत्र महास्थविरं धनञ्जानी ब्राह्मणयात अन्तय् छु खँ कन कि बांलाःगु भिंगु गतिपाखे न्ह्यायेगु धइगु छंके सदिच्छा अझ नं दनि धइगु खःसा छ निराशवादी मखु, आशावादी जुया, हला। गुगु छ पेसिमिस्टिक धकाः धाइ, आशावादी जुयाः छ न्ह्यायेगु व अवस्था दु धइगु खःसा व ब्रह्मलोकगामी जुइगु कथंगु व ज्याखँ व विधि व्यवहार यायेमाल। अय् धकाः धइगु थन सारिपुत्र भन्तेनं तथागत शास्तां कना बिज्याःगु व उपदेशयात लिधंसा कयाः वसपोलं आज्ञा जुया बिज्याइगु खः। कि झीसं नं न्यनेकने याना वइच्वनागु थ्व विषय खः कि मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा। थुगु चतुर्ब्रह्मविहारिक गुण युक्त जुयाः न्ह्याये फुगु व अवस्था दय्‌के फत। व अवस्थायागु चाहिँ नि गु तनन्तं अभ्यासयात निरन्तर रूपं याये फत। व न्ह्यागु दिसाय् स्वःसां नं, न्ह्याम्ह नापलाःसां नं उकथंगु मैत्री भावयात कःघानाः मुदिता चित्तयात बढय् यानाः लिसे लिसें तुं करुणा भावयात कःघानाः उपेक्षा भावयात कःघानाः न्ह्याये फुगु व जीवनशैली पद्धतियात बांलाक बांलाक कःघाना वनेगु स्व, अले ब्रह्मलोकगामी जुइ फु व अवस्था दइ। व अवस्थायात प्राप्त यायेगु कुतः ब्याकी, अप्रमत्त जुइगु व कोसिस यायेमाल। थुकथंगु उपदेश सारिपुत्र भन्तेनं उम्ह धनञ्जानीयात कनाः तसकं म्हमफय्‌का च्वनाच्वंम्ह गुम्ह कि अन्तिम घडी थ्यनाच्वंगु व अवस्था। मरणाशय्या अवस्थाय् थ्यनाच्वंम्ह व। थ्व मरणाशय्या अवस्था धकाः धइगु नं बडो गम्भीर जुयाच्वनी। खला थौंकन्हय्‌या ल्याखं तक नं झीपिं चाहे छेँ, चाहे हस्पिटलाइज जुयाच्वंपिं जु, अन्तिम घडी थ्यंपिं इमित नं लुमंकेगु गुलिस्यां अन कापः छकू जक गनं क्यना वयाः कलर, गु कलरयागु कापः तइगु धाल, व कापः जक तया जुइपिं नं दु। अन धया ला हइ नि, छ्यं फुसय् तइगु वा गुलिं गुलिं वनी ला, वनी ला थें जुइ, हला, घरले जा जा, वनले आइज आइज जुयाच्वनी, गन वने फु अवस्था दइच्वनी धकाः। गुबलें गुबलें उकथं नं पनाच्वनी, हला। अले गुबलें गुबलें पना नं तयेमाःगु अवस्था दइ का, हला। फलानाम्ह मवःनि, ढिस्काम्ह मवःनि, आसे, आसे धकाः भेन्टिलेटरं जक जूसां नं भतिचा क्वानि, म्वानि, अझ नं दनि दनि, म्वाना वइ, जुरुजारुं दना वइ धकाः मखु, कम से कम व विधि व्यवहार मिले यायेत जक जूसां नं, हला, गुलिस्यां ला अन ब्रेन डेथ धकाः धाइ, गुलिस्यां छु डेथ धकाः धाइ, तर थन खँ ल्हायेत्यनागु छु ले धइगु अवस्था, व अन्तिम घडी, चाहे व कोमाय् लाःगु व अवस्थाय् थजु ले, तर चित्त चेतसिक कथं झीसं खँ ल्हायेबलय् व चित्तयागु धाः नं उबलय् नं ज्याखँ ला यानाच्वनीगु अवस्था दइ। गुलिं गुलिं तसकं व रोग व्याधिं सताइ यानाच्वंबलय् झीत नं लुमना वइनि। गुलिं गुलिं हस्पिटलय् झीसं नं भोगे यानाच्वनागु व अवस्था दइच्वनी। व न्ह्यः वःगु खः ला मखु ला, उबलय् अन ल्हाः क्यालकुलेटरय् हिसाब किताब यानाच्वनापिं दइ। हला, बर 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 जुइकाच्वनी व अवस्था दइ। तर अज्याःगु अवस्थायात नं झीसं ठीक कथं न्ह्याकेत उइगु मनस्थिति व अन्तिम घडी उइगु मानसिकता बांलाःगु थासय् लायेमाः, भिंगु आलम्बनयुक्त चित्त जुइमाः धकाः गुबलें गुबलें झीसं भगवान बुद्धया तस्बिर क्यना जिल ला, भगवान बुद्धया नां कया जिल ला, गुलिस्यां मेमेगु कथं थथःगु आस्था कथं व द्यःया नां कया जिल ला, छं थथे भिंगु ज्याखँ यानातःगु दु, अय्‌जुयाः मन लुधंकी, मन बल्लाकी, ग्यायेम्वाः, ग्यायेम्वाः धकाः झीसं उकथं खँ ल्हानाच्वनेगु नं दइ। तर गुलिं गुलिं हाकनं पहःचः मसःपिं दइ नि, गन छु धायेमाःगु खँ ल्हाये मसःपिं दइ। का आः गछ्याये, छु याये, छु याये धाइपिं दइ। अले अय्‌जुल कि अथें ग्यानाच्वंम्हय्‌सित आः गछ्याये धाइबलय् का जि वनीन ला, अले झन ग्यात, झन ग्यात। तर खँ विधि व्यवहार याये सःपिन्सं जूसा वइत ढाढस बीगु। वइत चाहिँ नि हला मन बल्लाइ ज्याखँ यानाबी धायेबलय् थन सारिपुत्र भन्तेनं नं व अन्तिम घडी थ्यने धुंकूम्ह धनञ्जनीयात गुगु थ्व चतुर्ब्रह्मविहारिक गुणं युक्त जुइगु खँ कं, हला, मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षाया खँ कं, वइगु मन लुधंका फुधंका विहारय् थ्यनी। विहारय् छु थ्यनी, उबलय् तक उम्ह धनञ्जनी मदये धुंकी, तर सारिपुत्र भन्तेनं मस्यूनि। भगवान बुद्ध लिसे खँल्हाबल्हा जुइबलय् गन वना वया धनञ्जनीयात थुकथं थुकथं उपदेशात्मक खँ कनाः वइत याउँइमा धकाः, याउँक खँ कना वया धकाः तथागत शास्तायात कनीबलय् तथागतं व ला गु निरय, गु ब्रह्मलोकगामी व चाहिँ नि खँ छं कना थकल। हला। उकथंगु ब्रह्मलोकगामीपाखे व न्ह्यात धकाः अन तथागतं स्पष्ट यानाबिज्याइ थः शिष्यपिनि दथुइ नं। थुकथं झीसं धनञ्जनी ब्राह्मणया विषयत कयाः गुगु मज्झिम निकाय उल्लेख जुयाच्वंगु व सूत्रयात थौं बकयाः झीसं नं थथःपिनिगु व मनस्थिति, व मानसिकता, व विधि, व व्यवहारयात बांलाक कःघानाः न्ह्यानाच्वने फत धइगु खःसा झीसं नं थथःगु मनयात माइन्ड पावर धकाः धाइ, माइन्ड इम्पावरमेन्ट धकाः धाइ, मनयात सशक्तिकरण यानाः आशावादी जुयाः झीपिं न्ह्याये फुगु व अवस्था दइ। थुकथंगु झीके नं स्मृति सम्प्रजन्यता सहित होशियारी, सजग व सतर्कतापूर्वक न्ह्यायेगु, अप्रमत्तपनयात कःघानाः न्ह्याये फुगु व अवस्था दत धइगु खःसा झीगु जीवन नं सकारात्मक रूपं, रचनात्मक रूपं सुखकर कथं न्ह्याइ। थुकथं न्ह्याये फुपिं छलपोल छिकपिं झीपिं सकलें सकलें जुइ फयेमा। सकस्यां जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा धइगु मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित थौंया थ्व उपदेश थन हे क्वचाय्के। भवतु सब्ब मंगलम्। मोतीप्रभा तुलाधर प्रदर्शनी मार्ग। शान्तिप्रभा तुलाधर। मंगललक्ष्मी तुलाधर कालोकुल। रोशना तुलाधर लाजिम्पाट। कृष्णदेवी डंगोल कलाकी। दीप गोविन्द व डाक्टर रश्मि राजकर्णिकार बुद्धनगर। लक्ष्मी माला प्रदर्शनी मार्ग। अले रिता महर्जन, थः बाया स्मृति कथं। बेखा नारायण महर्जन। रतनं बुद्धसमं नात्थि तस्मा सोत्थि भवन्तु ते। यं किञ्चि रतनं लोके विज्जति विविधा पुथू रतनं धम्मसमं नात्थि तस्मा सोत्थि भवन्तु ते। यं किञ्चि रतनं लोके। गुलि नं छलपोलपिं दादा उपासक उपासिकापिं दु, सकसिनं लिसें लिसें तुं दान गाथा ब्वनादीसां ज्यू, छकः साधुकार धयादिसँ। इमं सट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इमं सट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इमं सट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। पूजेम। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं। सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं। सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अतो निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु।